अरे। एक वो बेटो जो बूढ़िया बने बूढ़े बारे होयो, 40 वरी उम्र में जणो होयो, 20 वर रो बेटो होयो, जणो डोकरो तो पड़ गया बीमार। अरे। डोकरो बीमार पड़ गया जणो। मैं दवाखाना हाँ। अरे। जणो वेद ये लाओ। अरे। जणो वेद लायो, राजा ही वेद लायो। अरे। राजा ही वेद लायो, नी को दवा बीजी कराई, औषधि दी। जणो वो वेद दवा करन गयो। अरे। तो उन्हें फर्क नहीं पड़्यो। अरे। जणो कणी कह्यो भाई जो हणदरी दरबार रे जड़ो पहाड़ है और बने उन दरबार वेद बढ़िया है। अरे। तो राजा रे अठूं वेद के मंगायो। अरे। वो वेद ने हाथ देख, उन वेद कहे से, मारे कने आ दवाई है को। अरे। जणो अठी अठी गाँव रा आवे मेले भेळा होया। अरे। कह्यो कि भाई वेद यो नहीं आवे जणो तो आदमी खत्म हो जाए। अरे। बूढ़ो आदमी है, 4 दिन जियो जियो। अरे। जणो बेटे कह्यो कि भाई, जेड़े तक कोई वेदियो हाथ आवे, जेड़े लाओ। अरे। जणो के एक वेदियो भले है। अरे। अठो के 15 कोस हेठी। अरे। जाए कोण के ऊँट मारो। तो ऊँट बीजे हूँ हाले कोनी, उनके मारो बाप है, हूँ जाऊँ। अरे। जणो उठो मोटियार चढ़ियो ऊँट। अरे। मोटियार ऊँट माथे हंज करन चढ़ियो ऊँट जो हम वेद लेवण ने जावे। अरे। मोटियार घरों बाहर निकलियो, को 2 को गयो। अरे। एन डोकरो बैठा हुआ। अरे। बैठा हुआ पूछे भी मारो बेटो, मारो बेटो। अरे। पूछे रे तू मने को तो खरी के मैं को कहूँ हजूर गयो, मने बताओ, उन्ने मारे कोई बात कहनी। अरे। जणो जण टेम रे मो कोई पाड़ोही या बीजा हैं, काका बड़ा रा भाई बीजा हैं, कन बैठा। अरे। बण कह्यो कि मने बात बताओ। जणो के बताओ मारे सोरे ने। अरे। जणो जोयो यो बैद। बैद मोसर में हेठो बैद जोयो जण संभा है बैठी जण जोयो बताओ कि नहीं। अरे। तो बिन्ने मो संभा रे मो 10 आदमी हाँ, 15 आदमी है जको, और मो दो आदमी आ जका सोरी करना। अरे। सोरी करने वाला आदमी है कि भाई मैं उन्हें है जो डोकरे कन धन। अरे। बेटो एक ही। अरे। यानी वो धन में मनकों बतावे तो बे मनकों ले कोनी, कने बैठा दो मनक बे तो कणो ही काट सके। अरे। बतावण की कर रही हो? अरे। पण आदमी के मन ठा पड़े, अबे तो घंटे भर जीवन वाला हो। अरे। धन बतावण बताओ। अरे। बण है जो कोई आजो पुगो अपने पाड़ो ही है, वो सही है। अरे। बण हाँ मैं बहन लोग देखो भाई, मारे कने थोड़ी आजोगा है। अरे। बेटे होणो है नहीं। अरे। मारे कने आजोगा है जो। तो के आजोगा है कटे? अरे। तो के आजोगा कटे कहूँ, बराड़ा रो ऊँट बांधो नी। अरे। उठे। अरे। तो हम बराड़ा रो ऊँट तो मैं वरे तो ऊँसो धोरे माथे बांधो। अरे। बराड़ा रो ऊँट बांधो उठे कह्यो। अरे। तो बराड़ा रो ऊँट कहूँ करता के सोरे ने ठा। अरे। ऊँट कटे बांध। अरे। वाह भाई। जणो ने पाड़ो ने ठा पड़्यो भाई। बराड़ा रो ऊँट बांधे जणो बीड़े में बांधे ऊँसो। अरे। ऊँट बांधे। अरे। वाह भाई। सोरो ने बराबर हमज में कोई नहीं। सोरो ने हमज में बा पाड़ो ने कह दियो, बराड़ा रो ऊँट बांधो उठे। अरे। सोरे ही विचार के सोरे के ऊँट दिखे बीड़े में बांधे। अरे। वाह भाई, उतरो के नन के राम राम। अरे। डोकरो तो हालता होया। अरे। डोकरो हालता होया। बो उठे चाय पुगो। घंटे, अरे। आप घंटे पौन घंटे में वेद कर। अरे। उठे गया दोनों। वेद ने कहे, तो आयो मारे पिता यो शरीर हावळो कोनी। अरे। हूँ आयो थाने लेवण। अरे। तो वेद है जको अणके, वेद कह्यो कि थू मों पड़ी चीज। अरे। बिन मों थू हाथ घाल लेना हो। अरे। थारे मने पूछनो नहीं। अरे। पांच ठोम पड़िया है मां। अरे। थू पांच ठोम लेना हो। अरे। वो भगवान, वेद भगवान प्रभु ने याद किया, इन्ने पिताजी हावळ वे तो हाथ घाल चीज लाई, उन हावळ वे। अरे। वो गयो तो जको मरतू जड़ी है नी। अरे। बने हाथ घाल दीज्यो। अरे। ठीक है नी? अरे। के बुलार डोकरे जीव दिगाड़ दियो। अरे। वो गयो जणो फोम रे मों हाथ दियो। अरे। जको जीवणी लायो कोनी, मरत जड़ी लायो। अरे। हाथ घाल देना के आ वस्तु म्हारी लो। अरे। उण में देख जो उनके थारे पिताजी है कोनी। अरे। ठीक है, वैद ये के थारे पिताजी है कोनी। है कोनी। अरे। थूं थारे घर जाओ। घर जाओ। अरे। अरे, म्हारे पिताजी हाजा हा। अरे। हूँ आयो जणो, हूँ आयो जको उन्हें दूध पानी करान आयो। अरे। हालो तो खरी। अरे। अन कहे थारे पिताजी है नी। अरे। थे चीज ही थारे हाथ में तो आई पड़ी है। अरे। थारे पिताजी रे जो थे, थारे पिताजी रे बेटा हा। अरे। तो थारे कने जको मरत सजीवणी आवत। अरे। आ है जो मरत बूटी आई। अरे। तो आ चीज है जको थारे पाने पड़ी है। अरे। मुनि आड़ो। अरे। जणो वो तो भाई ऊंट जाएगा। चढ़ियो ऊंट पासो। अरे। ऊंट चढ़ियो पासो, धड़ मजलों, धड़ कोसों, घंटे पौन घंटे पासो। अरे। घरे आयो। अरे। घरे आयो, बन पिताजी ने लेन बैठा। अरे। आयो उठे पण देखिया। उनके के जी हो रो घणो कोनी के मेरा डी को थने ही है। अरे। थारे पिताजी है जको गुजर गया, थूं रवानो हुयो। अरे। थारे पिताजी तो गुजर गया। अरे। तो म्हारे पिताजी कईं, म्हारो कईं पूछ्यो? अरे। के पूछ्यो? अरे। थारो पूछ्यो कि म्हारो बेटो कठे? अरे। बीजो भले कने के ना। अरे। बीजो भले कने नहीं पूछ्यो। अरे। थारो पूछ्यो कि म्हारो बेटो कठे? अरे। अन हूँ है जको मैं जाऊँ। अरे। भले कईं बात बताई? अरे। बताई। अरे। कोई धर्म पुण्य मांगियो? अरे। के नहीं मांगियो? अरे। तो के बात बताई बा। अरे। कि भाई बा बात बताई पाड़ो के मने ये लोगों ने बताई, पाड़ला बोले नहीं बे। अरे। थोने ये लोगों थे ही बोले। अरे। तो बात हो कि नहीं तो बहुत बिजड़ बात पाड़ क्यों बोले? अरे। होनी है वही। अरे। जणो उनके ऐसा थारे पिताजी मरत समय मने कहे। अरे। कि म्हारे कने है कोई वस्तु। अरे। तो म्हारे सोरे ने देणी। अरे। जणो म्हारो सोरो कितना घंटों आ सके, जणो भाई इतना घड़ी में आईबो। अरे। उनके इतना घड़ी हूँ जीऊँ कोनी। अरे। म्हारे कने है जको म्हारे कोई आजूगा है, धन है। अरे। म्हारे सोरे ने दे बताओ। अरे। तो पछे? अरे। तो भाई मने बतायो। अरे। कठे है? कि वरळ ऊंट बांधो उठे। अरे। सोरो के वरळ ऊंट बांधो उठे, के ठीक। अरे। बे दो आदमी है जो होणे। अरे। 15 जणा आ जाओ, दो आदमी होणे। अरे। वाह भाई वाह, जो आपरे बण पिताजी ने देगा आंगणे पर हंबावो किनो। अरे। बड़े भाई सेण आया। अरे। बना दे ना गद गाद ने गया पर। अरे। गद गाद ने गया, उठ गद गाद पासा आया। अरे। तो बोरे जको अंजलियो दी, खोन दियो ने जिमाया। अरे। शाम री टेम हुई, कोई मनख रुक्या, कोई आप आपरे घरे गया। अरे। बेरा बे हाथ ना उठे, अंजलियो बीजी दे दे रात लड़ी कर गऊ कर अंजलियो रोटी जीम, अंजलियो दे रोटी जीम बे तैयार। आधी रात हुई, बे आपरे घरे शस्त्र लाए। अरे। शस्त्र परा लान जठे ऊंट बंधे नी। अरे। रात रा खोजण हरू के दोयों ही। अरे। खेड़ियो ऊंट बंधे आया, खेड़ियो कने ऊंट। अरे। खोजणी हरू कीधी। अरे। उठो एक खोदी, दो खोदी। अरे। दो खोद नहीं कईं मिलियो। अरे। जणो पासो बूर बुरा माथे कोई करना ना नोक माथे वो खाता। अरे। पास गया। अरे। बीजी रात भले कोई खेड़ियो खोदी। अरे। तो ही नहीं मिलियो। अरे। तो ही नहीं मिलियो, उन्होंने विचार कीनो रे मिलियो। आ कहूँ बात। अरे। जणो उन पाड़ोसी ने कह्यो, उन पाड़ोसी बीजोड़ ने पूछ्यो उन्हें, बीजोड़ देनी। अरे। तो वो पाड़ोसी गयो बीड़े रो नंग करने वास्ते। अरे। नंग करने वास्ते बीड़े रो मुंह गयो, दो एक जने ने कह्यो बन्ने। अरे। वो गयो उठे, पावड़े खोदड़ देखियो। हाँ, खोदड़ी धूड़ सोनी कोनी। खोदड़ी सोनी कोनी, कितरी में पग क्यों टाले। अरे। उन देखियो ने सोरे धन तो। देखो। अरे। सोरो पाछो आने पूछ्यो, मैं थने बात कीनी, थारे पिताजी मने बात कीनी। अरे। थे मने पूछ्यो, मैं थने कह्यो। अरे। यार, वो धन तो लिए। अरे। उनके बाबा धन कठे हो? अरे। हूँ तो कठे गयो ही कोनी, मार तो पिताजी हमने नहीं आई। अरे। तो थारे बीड़े में धन भाई, खेड़ियो कन धन खोदड़ो। अरे। के उबा मरे खोदे जके। अरे। खोदे तो खोदे, बोर करम, बोर लिखियो पहले जाए। अरे। दवाइयों कारण। उण कहे तो थूं इतनी बात करे तो धन थारे ठाए कठे पड़्यो? अरे। के पिताजी, बरळ रो ऊंट म्हारे घर री कुढ़ लार बंधो। अरे। बरळ रो ऊंट हूनो कोरा को। अरे। म्हारे पिताजी कहे, बरळ रो ऊंट बांधो उठे। अरे। बरळ रो ऊंट बाड़े में घेर, म्हारे कुढ़ लार बांधो। अरे। बाड़े में। अरे। अने हमें हालो। अरे। तो पांच-सात जणा मिनख उठे हा। अरे। ते मिनख भेळा, जको पाड़ोही ने कह्यो वो ही भेळो। अरे। और खूंटो दियोड़ो है। अरे। अठे खोदो। अरे। उठे खोदणो पड़े, खूंटे रे कने तो घड़ो निकलियो। अरे। खूंटे ने घड़ो निकलियो। अरे। खूंटे ने घड़ो निकलियो, घड़ो निकलियो, तो खोद जोयो तो, अरे, मों है जो म्हारो। अरे। रोकड़िया रिपिया। अरे। धन निकलियो। अरे। धन निकलियो, बे सोर बैठा। अरे। सोरे देख्यो रे, कठे ऊंट बांध्योड़ो कह्यो, बरळ रो ऊंट बांधो। अरे। बीड़ो है खुदा की बैठे। अरे। धन कठे हो बैठे? हमें लेणो हारे कोनी। हमें लेणो हारे कोनी। अरे। वाह भाई। सोरे के मरे जी के डोकरे पार की मरते मरते ही डोकरे आगे ऊपर कोई मरते मरते ही फिर साल कर दिया तो। बरळ ऊंट बांधो उठे। ते उठे खोदे, धन घरे निकलियो। अरे। वाह, महाराज ने बुला धन कढ़ायो। अरे। डोकरे रे देखो बारी रा धन निकलिया। अरे। वो धनड़ो हो जको बने आपरे घरे राखे, जो घरे राखे, लारलो कोई आपरे कोई आजो पूग्यो। अरे। बने हूँ देखो धन थाने हामण मार। अरे। बने हाँ, बने मेल दियो हरिद्वार। अरे। हरिद्वार गयो, पासो आयो। अरे। पासो आने उन्हें जो आपरे जो बाप लार जगन कियो। अरे। जगन कर हाकरो भलो थोक। अरे। बढ़िया। अरे। बोणियो रो ऐसा व्यवहार कियो। अरे। लारलो धनड़ो वो भाई भाईसण ने हूँपियो तो बो धन पासो हूँप दियो। अरे। खाया पिया राज। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद।